हमकी ई बात पर भरोसा करना बहुत मुश्किल बा। एक आदमी आपके घर में बंद कर देला, आपके कैदी बना देवेला और कुछ बेतुका कारण की वजह से आप ओकरा छोड़ के जाए ना सकलू। मिसाल या ऐसन पागल आदमी के छोड़ के कोई भी चल जाए तो आप काहे ना गईलू? हमके पता बा विश्वास कईल मुश्किल बा, बाकी विश्वास करी हम ऐसा नहीं बानी। सच में? कैसन? जब केहू कुछ बुरा करेला तब सब अक्सर ओकर बुराई ढूंढे लागेला, बाकी हम बचपन से बुराई के पीछे के वजह जाने की कोशिश कैले बानी। एक चोर के पीछे छुपल ओकर भूख, एक हिंसा करे वाला आदमी के पीछे छुपल ओकर डर, एक स्वार्थी आदमी के पीछे छुपल ओकर इनसिक्योरिटी। देखा, हमेशा बुराई के पीछे बुराई ना बल्कि केहू के लाचारी छुपल होखेला। तो रणबीर जौन आपके कैद कर देले रहे, ओकरा में आपके ऊपर लाचारी दिखाई दिलस। वाह, लाजवाब। हमके पता बा आपके विश्वास ना हो रहल बा, लेकिन ये सच बा। रणबीर रायचंद के पास सब कुछ रहे सिवाय प्यार के।